अस्सलाम वालेकुम। अॼु आहे फ्राइडे 26 नवंबर शायदि, डेट यादि नथी अचे। ऐं मां हिते मंझंदि जी मानी थी पचायां। ऐं हे जेको न अटो एतिरो त जेको थधो हुयो ऐं सख़्तु जो मां पचाए कोन पई सघां, इन लाइ मां हिन ढक ते रखी छॾियो। ऐं हिन ढक जे हेठां छा पियो पचे उहो तव्हां सां शेयर थी कयां। हीअ ॾिसो, हिन में पचनि था मिक्स बसर, पटाटा, टमाटा, सावा मिर्च, इहे फ्राई था थियनि। इहे हिननि भाॼियुनि पंहिंजो पाणी कढियो आहे। ऐं अक्सर मां इहो पचाईंदी आहियां जॾहिं कुझु सम्झ में न अचे पोइ या टाइम न हुजे। ऐं अॻिते त कोई मुंहिंजो व्लॉग त ठहंदो कोन्हे हूअं, पर सोचियमि त हिकिड़ो मिनी व्लॉग ठाहियां थी। सो हे पचे थो मंझंदि जे लाइ। ऐं हुन सां गॾु गॾु मानियुनि जा 2 पेड़ा रेडी आहिनि। इहे 2 मानियूं मां पचाईंदमि हाणे। ऐं सुबुह खां जेको आहे मां छो न पई व्लॉग ठाहियां या मां छा कयो आहे जो मां ॻोड़ प्रॉपर न पचाए सघी आहियां, त उहो तव्हांखे ॾेखारियां थी। मां सिबियूं आहिनि हे 2 शर्ट्स, हे मां कल्ह कटे रखियूं, ठीकु आहे। सो इहे मां अॼु सिबियूं आहिनि। हीअ नंढड़ी हादिया जी, हीअ वॾड़ी राजिया जी। पर हीअ अञा फिनिशिंग हिननि जी कोन थी आहे, बटण लॻंदा ॿिन्ही खे पोयां। ऐं ॻिची हिन जी बिल्कुलु सिंपल सादी पई लॻे, त मां इन ते जेको आहे कंदमि कुझु कमु। अलाए छा कंदमि, पर मतिलबु मूंखे ख़ाली थो लॻे, तंहिंजे करे मूंखे हिननि ते कुझु हणिणो आहे। त मां सुबुह खां इहो कमु पई कयां। अलहमदिल्ला हे 2 सिबिजी वियूं आहिनि। ऐं उन खां अलावा बि कुझु शेयर कयां तव्हां सां। लास्ट वीक मां ही जेको आहे ऑडर कयो हो फैब्रिक साॻी पेज तां। ऐं उन्हनि जो हर कंहिं मूंखां उन्हनि जो लिंक पुछियो आहे। मां लिंक जेको आहे न सिर्फ़ु सिंपली ॿुधाए थी छॾियां, हमायल डिज़ाइनर हब, ठीकु आहे। त ही उन्हनि खां मां पहिरीं बि कपिड़ो घुरायो, ऐं हीउ ॿीहर अॼु मुंहिंजो पार्सल आयो, हाणे आयो आहे। त इहो मां तव्हांखे ॾेखारियां थी। ॾिसो ज़बरदस्त, बीहो अञा खोलियां। हीअ 3 प्रिंट्स मां हिननि खां घुराया। तव्हां हिन जी किनारीअ मां अंदाज़ो हणो त हिन जी क्वालिटी फैब्रिक जी केतिरी सुठी आहे। बेस्ट क्वालिटी आहे। हिन सॼे ते ॾिसो आइसक्रीम्स ठहियल आहिनि, नंढियूं नंढियूं टाइनी आइसक्रीम्स। मुंहिंजी आङुर सां तव्हां अंदाज़ो हणी सघो था। हिकिड़ो इहो प्रिंट घुरायो आहे, हिकिड़ो हे घुरायो आहे। हे त मूंखे एॾो वणियो। हिन में लेडी बग्स ठहियल आहिनि ऐं उन्हनि जे चौधारी सिल्वर आउटलाइन आहे, ऐं विच विच में बि किथे किथे ही डॉट्स ठहियल आहिनि सिल्वर कलर जा। त ही प्रिंट मूंखे पंहिंजे शहज़ादियुनि लाइ इलाही पियो वणे। ऐं हिकिड़ो हे टूटी फ्रूटी वाह जो आहे, ज़बरदस्त कपिड़ो आहे, ॾाढी सुठी क्वालिटी आहे। सो हाणे हिन मां त पक ई पक फ्रॉक सिबंदमि सभिनी मां, या ॾिसां थी छा थी ठाहियां। सो मूं चयो त इहो बि तव्हां सां बि शेयर कयां। सो पेज जो लिंक मां तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां। फेसबुक ते पेज अथव, भली तव्हां ॻोल्हे ॾिसो। हाणे वञा मानी पचायां। लाइव सेशन ख़तमु करे 3 पहिरीं जी निमाज़ पढ़ियमि, ऐं हाणे ॾींदमि हिननि प्लांट्स खे पाणी। पर पाइप सां न ॾींदमि, छो त पाइप विझंदमि त वरी पोइ सॼो फर्श बि धोइणो पवंदो मूंखे। सो फ़िलहालु बाल्टी भरे मां हिननि खे पाणी थी ॾियां। प्लांट्स खे पाणी ॾेई आयमि, हिते मां गिदामड़ी भिॼाई अथमि। बसि अचानक मुंहिंजी दिलि चयो त दाल पचायूं, दाल चांवर। चांवर त पुराण भिॼाए वई आहे, पर मां हुनखे चयमि कोन त मां दाल थी खाइणु चाहियां। सो मंझंदि जो जेका पटाटनि जी भाॼी ठाही उहा बि पई आहे, ऐं मां दाल थी पचायां। सोचियमि त हाणे भिॼाए छॾियां हिनखे। सो हाणे दाल हिते भिॼंदी। बसि अॼु जो इहो नंढिड़ो व्लॉग बसि दिलि चाहियो मुंहिंजो हरू बि त तव्हां सां मां शेयर कयां। सो दाल सोए भिॼाईंदमि, त जेसिताईं पचाइण जो टाइम ईंदो त हिनखे टाइम मिली वेंदो भिॼण जो। ऐं हीअ मंझंदि वारी भाॼी आहे जेका पटाटनि जी मां ठाही। ऐं हीअ बास्केट इस्लामाबाद मां जेके मां वरितियूं उन्हनि मां हिकिड़ी मां हिते रखी आहे। त हिन में हीअ प्लांट आहे, ऐं कोस्टर्स जेम, ऐं हिन में किशमिश पई आहे थोरी। कॾहिं बिस्किट वग़ैरह थोरा बची पवंदा आहिनि, त पोइ हिन में असां साइड में रखी छॾींदा आहियूं। सो इहा बास्केट हिते मां डेकोरेट कई। त हाणे दाल जो कमु करे वठां। मूंखे पिंक मोती पिया खपनि, ऐं मूंखे हिननि मोतियुनि ते शक हो त
हिननि जो रंग लही वेंदो। त मां हिननि खे इलाही देरि खां बल्कि मंझंदि खां ई हिन में भिॼाए वई आहियां ऐं काफ़ी हिननि खे मां रगड़ियो आहे त अगरि हिननि जो रंग लहिणो हुजे त लही वञे, पर बज़ारि त कोन थो लहे। पाणी जेको आहे मामूली शेड चेंज थियो आहे पर को प्रॉपर रंग नथो लहे। सो इहे मोती मां यूज़ कंदमि। किथे यूज़ कंदमि इहो त हाणे जिते बि यूज़ कंदमि तव्हांखे मुंहिंजी कंहिं नेक्स्ट वीडियो में ॾिसण जे लाइ मिली वेंदो। सो इहो बि तरीक़ो आहे हिकिड़ो त हिननि खे चेक करण जो। भिॼाए रखियो त अगरि हिननि खे रंग लहिणो हुजे, फिटणा हुजनि त फिटी वञनि। सो पिंक कलर जे मोतियुनि जी ज़रूरत हुई